खेड्याळ बोलायला छ, तुकाराम महाराज कार्यक्रम याळो छ, तांडेवाळे सुद्धा याळो छ। पण अब सेरो आग्रह छ की मधी भजन बोलणं। हा, बोल, बोल। Hello, hello, hello. Hello. थाळी छेनी काय, बजानी। आओ। पुंडलिक वरद हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव। जगद्गुरु सेवालाल महाराज की जय। गुरु ईश्वर सिंह भगवान की जय। महान तपस्वी रामराव महाराज की जय। सिद्ध संत सीताराम बाबा की जय। गुरुदेव संत शिवचरण महाराज की जय। राजयोगी सूरदास महाराज की जय। बोलो रे भाई सब साधु संतन की। या दोनी, या दोनी सेवालाल रे। या दोनी, या दोनी बाबालाल रे। या दोनी, या दोनी सेवालाल रे। या दोनी, या दोनी बाबालाल रे। वा वा। वा वा। भारी ताकद प्रभु तारे नामे बाप। वा, वा, वा। पेन गंगारी तो बोची धारे ना, पेन गंगारी। कदमनी बाया पाल रे, आजो, आजो सेवा। करताणी संत के, यासाठी केला होता अट्टाहास, शेवटचा दिवस गोड व्हावा। कारण मनख्यार जीवनेर माई पारख रच पारख। हो। बेटार पारख वायावेर नंतर। हावा। बेटीर पारख भर जवानीर माई। हा। पत्नीर पारख माटीर गरिबीर माई। मालकेर पारख बैर दुखणेर माई। भाईर पारख लढाईर माई। आणि स्वतः जर पारख रिये तो अंत समय कसो आवच। जर अंत समय आछो आवगो। बापू आहे, बापू। हा, मार काकाश्री, काका म्हणजे मराठीर देवर। एर सामती बापूराव चव्हाण, बापूराव जयसिंग चव्हाण, व्यसन मुक्ती अध्यक्ष सोनापूर, एन सामती 101 रुपया। काका मत कर। हा, हमार प्रेमी कृष्णा साऊंड सर्विस सोनापूर, एन सामती 101 रुपया। हा, हमारे गुरु माऊली विष्णु गुरुजी पिंपरखेडा, एन सामती 101 रुपया। बाकी चिल्लर दे दो। संत महात्मा के, क्या भरोसा है इस जिंदगी का, साथ देती नहीं है किसी का, शमा बुझ जाएगी जलते जलते, सांस निकल जाएगी चलते चलते, दम निकल जाएगा रोशनी का, क्या भरोसा है इस जिंदगी का। पिसा है तो बाद में। हा, नारायण तुकाराम राठोड, मार प्रेमी, ये मार भाई सामती 101 रुपया। पिसा छोड़ा, पार्टी जरा मारा चलेगी। हा, काई छाजी। ये भजने बद्दल हमारे प्रेमी बाळू आढे सोनापूर, एन सामती 51 रुपया। धन्यवाद, धन्यवाद। माय बाप। हा। का भजनेर माई गर्दी न रेतो चालच, भजनेर माई गर्दी न रेतो चालच, पण भजनेर माई मनख्या दर्दी चावच। का मनख्यान जीवनेरो दुःख कळेन चाय। हाव। मार नाना चलेगो थाऊ सीताराम जाधव। कारण अंत समयेर कमाई कस वेती उराळ। काई? अन आज पती पत्नीरो जोड तुटगो। हाव। कारण जीवनेर माई पती पत्नीरो जोड म्हणजे कसो रच? सुई आणि धागा सरीको। सुई आणि धागा सरीको। दोई माईती जर एक गमागो नी एक, तो आयुष्यर झोळी फाट जावस। हावा। कारण जेर सारू जोड चाव, जोड। कारण मार नाना चलेगो, आज जोड तुटगो। कारण दन कसो वेतो तो। हा। अंत समय प्रभु आयो मारे काम। हाय, आषाढी एकादशी वेतो तो दन। अरे भाई। छोड चलेगो सामर गाम, सेवा तेरो लेलो, लेलो राम, राम। छोड चलेगो सामर गाम, लेलो, लेलो, राम। अरे अंत वेळी प्रभु आयो रे काम। हाय, आषाढी एकादशी वेतो तो दन। छोड चलेगो सामर गाम, लेलो, लेलो, सेवा तेरो। छोड चलेगो सामर गाम, लेलो, लेलो, सेवा तेरो। कारण अंत वेळी प्रभु आजो मारे काम। आषाढी एकादशीरो वेतो तो दन, छोड चालो सामर गाम, लेलो, लेलो मारो शेवटेरो राम राम केलागो। नाना केला, प्रभु, जीवन भर मारो जीवन बितायो छो रे संसारेर माई, फक्त अंत वेळी आजो काई? कना वेळारो प्रभु उभो वेरो। मरवा समय मन कना धिकारो। छोड जाणू मन निज धाम, लेलो। छोड चालेगो सामर गाम, लेलो। हा, काही वेळारो उभो पांडुरंग। बोल, बोल। हा, अंती आयो प्रभु मनाले। अरे भाया। अब छोड जाणू मारो गाम, लेलो। छोड चालेगो सामर गाम, लेलो, लेलो। ए भजने बद्दल हमार प्रेमी रमेश उत्तम राठोड, शाळा समिती अध्यक्ष, सावरगाव तांडा, येन सामती कतरा छ? 501 रुपया। ठीक छ। हा, हमार रमेश भाऊ सामती 501 रुपया। कारण मोठपण कोनी केरो गुरुजी। हा। कारण भार तो घणे उडी मारे, पण मार तांडेर शान छ। कारण का? मन तांडे माईती म बोलो न बोलो, वाटेन जातोई चिल्लर देदस मन। हा? तांडेर अभिमान छ मन। माय बाप। प्रेम छ तापर। हा, प्रेम छ बापऱ्या। काई छिता पिसा आदला, हे काई, मांगे तो भीक मळ जावस। मांगेती बस स्टँड बी पिसा मळ जावस। पण प्रेम गमाणू आणि हे सामरगामे मारे सारखी येंडेन आणून जन्मेन आणून भाग्य लागच। वा। आणि हे लोक पिसा देणं म्हणजे सोपी वात छ काय? हाव। ओ, हे दुकान पिसा काढणू म्हणजे पिती गावडी लव्हारा छडाणू रच। हा, हा, हा। का? नी प्रेम दस। ये भजनेबद्दल हमारे प्रेमी दशरथ सेठ राठोड केहाळ, इंदूर सप्तार माई मार फिक्स तारीख रच। म बोलू नी, न वो मन 3000 हेट देनी। वा। उकस माऊली बोलनी, मग म बोलू नी, उकस जाय होणा देदस का? बगर मांगेती मोती मळच अन मांग लीदे तो पाणी हाते मा आवच। हा। का? ये हमारे सेठे सामती 101 रुपया, नामदेव जाधव, ये मार मामा सामती 101 रुपया, नामदेव राठोड, ये मार फुफा गारखेडेरो, फुफा आटारो छ नी 101 रुपया, हा वा। हा। आणि तर परवाती होट मांगी, येर सामती 101 रुपया, हा। आणि हमार कृष्णा साऊंड सर्विस, येन सामती 51 रुपया, आणि हमार प्रेमी बाळू आडे सोनापूर, येन सामती 51 रुपया। धन्यवाद, धन्यवाद। मार थाउला ना केला प्रभु, जीवन भर जीवन बितायो छ रे संसारेर माई, मार चूक वेगीये, भूल वेगीये। बस अंत वेळी आजो। कारण संसारेम घणो किदो काम। अंती लेजो प्रभु मन निज धाम। मारो करा करा प्रभु काम लेलो, लेलो। तारे बिना प्रभु जीवन अधूरा। अंत समयमा तोरा कारो। बोल भाई। वेळा लगा मत आजो राम लेलो, लेलो, राम राम। छोरा चलेगो मारो गाम लेलो, लेलो, राम राम। कारण जीवनेर माई काईक लोक हम नवरात्रेर उपास रखाडाचा, मुसलमानेम रोजा रखाडाचा, काईक के लागे हम सप्ताह रखाडाचा, 7 दन उपास रखाडाचा। म कूचू 7 दन उपास न रखाडे तो चालच, नवरात्रेर उपास न रखाडे तो चालच एक वेळेस। पण घरेर मा याडी बाप जर सकेती रखाडे नी, ई सेती मोठो उपास। कारण उपास म्हणजे अन्नेर उपास रेनी। अन्न म्हणजे काम क्रोधेर त्याग, लालच बुरीर त्याग, एर ओर निंदार त्याग, वा, वा, म्हणजे ई उपास रच। कारण शिटी मारत चलेगी। हा, आवाज मत ज्यादा। हा, बस, बस, आवाज आता। कारण आज मारा नाना चलेगो, 13 दन वेगे आणि सवार 14वीरो कार्यक्रम, कारण बेटी रोरीच, मार फुफी जिजाबाई आणि एक हमार गारखेडेर फुफी वेती, कारण कोबाले नाही बेटी चुरा जाया हो। मने मनेर माई रोवा छाया। कोबाले नाही बेटी चुरा जाया हो। कोबाले नाही बेटी चुरा जाया हो। कोबाले नाही बेटी चुरा जाया हो, माने। कोबाले नाही बेटी चुरा। जशी कावेरी फुटकी पाळ। फुटकी पाळ, पाणी वेगो रानो बाळा। वशी गत आज वेगी जाय। कोबाले नाही बेटी। जशी कडबारी छुटती पुळी। पाचोळा वेगो ओरो रान माळी। वगो करार छोरी रोवा। कोबाले नाही बेटी। कारण ये भजनेबद्दल हमार फुफा लक्ष्मण सूर्यभान राठोड यांनी सामते 51 रुपया, मार फुफा उत्तम देव राठोड यांनी सामते 51 रुपया, तुकाराम देव राठोड ये मार फुफा सामते 51 रुपया, अमोल आडे हमार प्रेमी जांभेरो यांनी सामते 101 रुपया, वसंत विजय चव्हाण ये मार भतीजे सामते 51 रुपया, कृष्णा साऊंड सर्विस, वा वा, यांनी सामते 51 रुपया। धन्यवाद, धन्यवाद। हा, मारुती चव्हाण ये मार भाई सामती 51 रुपया झिलकरी जोडीन धन्यवाद, धन्यवाद। कारण आज 13 दन वेगे का बेटी कच, छेनी तार चिठी बापू, छेनी संदेशा। कुणसो छ गाम तारो, कुणसो छ देशा। कुणसो ले मेलो छी वेसानी रा, छेनी तार कुणसो। बोलेवाळ बरेचसे महाराज। कोण, तू बोल नी, तू। हा, बोल। कोनी। हा, तार कारण भजन बक्कळ छ, बाळू केरो छ, आज दी तीन भजनेर फरमाईश, पण का? ए, बस रे। हा, पण मोठपणे मोठपणे वात कशी जावच? नाही, ठीक छ। आवडी। ये छोरा, कोणसो भजन छोरा? हा, दी दी कडी बोल। ठीक छ, ठीक छ। दी दी कडी बोलू छु। हा, हा। हा, पिसा देवात मने बेस वाटेरी। कारण, हा, आंगडा एकलो येतो फुफी जन काय वाटतो तो कोनी। हा। परिवार वाढगो नी। पसार वाढताना हात लंबाव लागस कोनी काय? कारण आज नाना चलेगो, 13 दिन वेगे। बापूर चिठ्ठी छेनी, संदेश छेनी। हा, प्रदीप तोन काही कमाल आमचं रे, तर आपण हेच। हा, हेटे छोरा हसरोच। कारण आज 13 दिन वेगे मायबाप जीवनेर कमाई करन चलेगो मार थाव नाना। हा। कारण कमाई कमाई बरेच धन रच, कारण संपत्तीपेक्षा सेती मोठ संतती कमान चलेगो। आणि ई जर उपकार ये तो मार ईश्वरसिंग बापूरो। कारण नाहीतर समाज तो अडाणी भरले जग, झाडू संतांचे मार्ग। तर समाज दिशाहीन वेतो तो। हे बंजारा समाजेर माई जगद्गुरु सेवालाल बापू अवतार लिदो। मात्र बंजारा समाज अतरा वाटेप कोनी आये। ओर नंतर ईश्वरसिंग बापूजी अवतार लिदो, मार मारन जत आये। कारण एक भजन छ आणि ऊ केरोच करताना बोलूच। कारण रूप सावळो लिदो रे अवतार। माथे पर ओरे जटारो भार। सेवा भायारो चावतो अवतार। अवतार। बाबो ईसावा। रूप सावळो लिदो रे अवतार, माथे पर ओरे जटारो, सेवा भाया। अरे कोई निंदा कीदे ओर देव सत्व दीठो। हा, एकी राते माई नव माळ वरचा कूटो। परसरामेरो, परसरामेरो वेतो आधार। वा, वा। अरे पंजाब छोड बापू आयो पोर्यागड, आयो पोर्यागड। अरे गोरू सारू संसार त्यागो, रात दन धड धड, रात दन धड धड। जगदंबारो, जगदंबारो वेतो आधार। वा, वा। हा, पोर्यागड छोड बापू आयो पंढरपूर, आयो पंढरपूर। वा भाई वा। हा, कळसेन देख जोगी रोव धारो धार, रोव रे धारो धार। बोल, बोल। मारो समाज, मारो समाज पडो सरेला। हा, जगे माई संत असो आयो तोरे कास, आयो तोरे कास। हा, सोबते मा चेला लायो तो सूरदास, लायो तो सूरदास। शिव चरणेरो, शिव कुडी बांधो बांधो सोमागा। हा, काशी तीरे गंगा लावो बांधो या मरगाडा। वा, वा, वा। गावा भजन रे मा, गावा भजन रे मा भाऊ मका। अतरा बोलतो हे मार कार्यक्रम पूर्ण रांदूचू। ए भजने बाई भेट विक्की जाधव समती 51 रुपया, मार काकाश्री आसाराम चव्हाण सोनापुर इन समती 101 रुपया, दशरथ राठोड किहाळ इन समती पुनश्च 101 रुपया, मार पुपी प्रयागाबाई शेषराव जाधव 51 रुपया आणि पुनश्च कृष्णा साऊंड सर्व्हिस झिलकरी जोडीने 51 रुपया। धन्यवाद, धन्यवाद। अरे, अरे, सेवा भाया। सेवालाल महाराज की, गुरु ईश्वर सिंह भगवान की, सिद्ध संत सीताराम बाबा की। चलो।